बड़े डौकी और छोटे डौकी के सामान मन ला भी देखो संगवारी हो, अलग अलग रथे, एक साथ नहीं रहे। काबर नहीं रहे बता? हैं? एक साथ काबर नहीं रहे? हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है संगवारी हो। और अभी बजत हे सुबह के 9:30 बजे संगवारी हो। और अभी अभी खाना खाए हन संगवारी हो, मतलब भात खाए हन ना। हाँ। और संगवारी हो, आज हमन दिखाबो संगवारी हो, हमर काय कहते हैं, होम टूर दिखाबो संगवारी हो। मतलब हमर घर कैसे हवे, काय काय हवे, और हमर दोनों डौकी के सामान मन अलग अलग रथे कि एक साथ रथे ना, वो सब चीज ला आज दिखाबो संगवारी हो। और हमन मतलब कभी होम टूर नहीं दिखाए हन ना, मतलब काय कहते हैं, एकर मन के सामान मन एक में रथे कि अलग अलग रथे, ये चीज ला आप मन ला नहीं दिखान संगवारी हो, तो आज दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। और काय कहते हैं, यह तो हमर रियल घर नहीं होय, ये तो उत्तर प्रदेश में हमन बनाए हन, फिर भी आप मन ला दिखाबो, है कि नहीं? हाँ। और हमर घर तो काय कहते हैं, उड़ीसा, छत्तीसगढ़ दोनों समझ लो, नहीं है कि नहीं? हाँ। और हमन जब घर जाबो तो आप मन ला हमर घर के, रियल घर के होम टूर कराबो संगवारी हो। अभी फिलहाल यहाँ के होम टूर कराथन संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, ये हरे हमर घर, देख सकत हो किचन रूम ला कल ही बनाए हन संगवारी हो, पैरा वैरा लटके हन, एमे ऊपर में पन्नी लगाबो संगवारी हो। अभी तो फिलहाल लगाए नहीं हन, मतलब खरीद के लाए नहीं हन, तो ऐसे पैरा लदक दे हन। और बाहर से देख सकत हो इस तरह से हावे संगवारी हो। और काय कहते हैं, सामने में हावे संगवारी हो बोरिंग, देख सकत हो उत्तर प्रदेश के बोरिंग है संगवारी हो, याद है। और ये तरफ संगवारी हो देख सकत हो लाल भाजी, आप मन तो जानते हो लाल भाजी संगवारी हो कतना अच्छा दिखत हे, तोड़ डारे हैं फिर भी देख सकत हो लाल लाल दिखत हे, लाल भाजी हरे हा। और बोरिंग ऐसे रथे संगवारी हो उत्तर प्रदेश के, देख सकत हो छोटे से बोरिंग है। और ये तरफ भी कुछ कुछ लगाए संगवारी हो मोर दोनों डौकी मन हा, पता नहीं का लगाए हे तो। और संगवारी हो हमर छोटे डौकी हा तो यहाँ दे खात हे संगवारी हो खाना। काय साग हे बता? सरसों के भाजी। सरसों भाजी ना? हाँ। और हमर छत्तीसगढ़ उड़ीसा में खाए मिलथे? नहीं। नहीं मिले ना? पौधा तो बोए नहीं तो काला मिलही। और यहाँ तो मतलब जब मन परही तब मतलब मिल जाथे खाए बर। हाँ, ठंडा घनी। हाँ, ठंडा घनी, गर्मी में तो नहीं मिले। हाँ। और ये हरे संगवारी हमर अंगेठा देख सकत हो, यहाँ आगी तापथन हमन हा ना। हाँ। और आप मन ला दिखा संगवारी हो, हमर लइका मन वहाँ दे बैठे हैं। और देख सकत हो ये हमर ईंटा मन, और ये तरफ संगवारी हो पताल वताल लगाए हन। आधा ला छेरी मन खा दिस संगवारी हो, देख सकत हो आधा बचे हे, आधा छेरी खा दिस। और ये तरफ पाइप मन हे, देख सकत हो। तो संगवारी हो अंदर तरफ घुसथन संगवारी हो, तो ये तरफ हमर किचन रूम हरे, देख सकत हो। यहाँ पर खाना वाना बनाथन संगवारी हो, और वहाँ पर देख सकत हो तेल वेल हे और हल्दी मिर्च यहाँ पर रखे हन, पठेरा बनाए हन संगवारी हो। और बर्तन तो ऊपर में हे और पानी वानी भी ऊपर रखथन, बच्चा मन ह मतलब गंदा कर देथे ओकर सेती। का होगे? भात? तो भात मांगत संगवारी हो यहाँ, तो हमन अंदर तरफ चलथन। तो ये हरे हमर घर, हमर घर में तो लाइट वाइट नहीं है संगवारी हो। तो ये तरफ काय कहते हैं, कपड़ा लत्ता मन सब टांगे हैं संगवारी हो। और ये तरफ नीचे में सोथन संगवारी हो, पैरा दे के, तिरपाल दे के, यहाँ पर मतलब हमन सोथन नीचे में, बिस्तर उस्तर तो नहीं है, मतलब खटिया वटिया ना। हाँ। अरे अभी उठा संगवारी हो कम्बल उम्बल ला। और ये तरफ सामान मन हे संगवारी हो। ये गिलेट हे संगवारी हो, खरीद के ला रहे हैं छोटे वाला गिलेट, मछली फंदाए के। यहाँ पर रख दे हन, यहाँ दे चाय पत्ती वगैरह। और यहाँ दे में पन्नी बनाए हैं संगवारी हो, पता नहीं काय काय रखे बर। और यहाँ दे साबुन ऊपर में है, मतलब जहाँ पाए तहाँ रख देथे संगवारी हो। और यहाँ पर देख सकत संगवारी हो, वार हवे, कतना सारा वार है संगवारी हो। पड़ोसी हा लाइन दुहूँ किहिस तो खरीद के ला रहे हैं, लेकिन बेकार हो गई, लाइट हमला नहीं दिस। और यहाँ पर टमाटर वमाटर है संगवारी हो, आलू कतना सारा है, टमाटर। और इधर सब कम्बल उम्बल रखथे संगवारी हो, एमे सब्जी वगैरह भी रखथे। और नीचे में भी देख सकत हो प्याज व्याज हावे ना। हाँ। एला सर्दी धर डारे कस लागत हे, छींकत हे। और मच्छरदानी संगवारी हो हमन लगात रहे हन, अब तो नहीं लगान ना। अहं। पहले आए त संगवारी हो बहुत मच्छर मतलब काटे, ओकर सेती मच्छरदानी भी लगात रहे हन। और बोर्ड भी देख सकत संगवारी हो, पूरा व्यवस्था करे रहे हन लाइन के, लेकिन पड़ोसी ह धोखा दे दिस ना। हाँ। लाइट नहीं दिस संगवारी हो, अब का ही कर सकथन। और ये तरफ देख संगवारी हो, देख सकत हो, ये काकर हे? ओकर हे। काकर हे? दुर्गा के। तो संगवारी हो, ये हरे हमर छोटे के सामान हरे। और यहाँ ये बैग के का करे? ते दोनों ह ओकर सामान है संगवारी हो। और तोर कहाँ है? हमर नहीं है। नहीं? हाँ, हाँ। बैग वैग नहीं है? नहीं है, झोला है, झोला। कहाँ है? तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे ना? हाँ। तो यह हमर बड़े डौकी के हरे, और ये दे हा? ओ लइका मन के कपड़ा है। ये लइका मन के? हाँ। और ये हरे संगवारी हो, हमर बड़े डौकी के, और ये हमर छोटे डौकी के। बैग वैग तो नहीं है अभी फिलहाल, जाए घनी खरीदबो, अभी बैग ला काय करबो लेके, है कि नहीं? हाँ। जाए घनी खरीदबो संगवारी हो। अरे, ये का करी? लइकाच मन के। हो, लइका मन के। हाँ। तो ऐसे हावे संगवारी हो, हमर घर हा छोटेच कुन घर हे, देख सकत हो। एकर मतलब कतना ए दे, तीन आंगुर बाँचत हे पाए बर। अतना छोटे घर हे, मैं तो खड़ा नहीं हुआ हूँ संगवारी हो, मैं खड़ा हूँ कहीं तो। तिहा में पैरा देवा है। हाँ। पैरा नहीं देवा ले, छोटे हो तो। हाँ। और यहाँ दे संगवारी हो, का का मन रखे हैं, मिक्सी उक्सी ला। और यहाँ दे लाइट टच वगैरह हावे। बस अतना सा ही संगवारी हो, छोटे से घर है, ज्यादा बड़े नहीं है हमर मन के। हाँ। है कि नहीं? हाँ। और हमर रियल घर ला तो जाए के बाद दिखाबो ना। हाँ। अभी तो फिलहाल यहाँ के ऐसे नज़ारा हावे और कुछ नहीं है संगवारी हो। और यहाँ दे रस्सी घलो ला रहे हैं, गिलेट में लगाए बा, लेकिन कुछ काम के नहीं आइस। और संगवारी हो, एक चीज ला तो मतलब भुला गे रहेन संगवारी हो, हमर बड़े डौकी के सामान मन देख सकत हो, पाउडर वगैरह अलग अलग रथे संगवारी हो। ये हमर छोटे डौकी के हरे और यहाँ दे हमर बड़े डौकी के हरे, अलग अलग रथे संगवारी हो, एक साथ में नहीं रहाय। और कपड़ा वगैरह भी अलग अलग रथे, एक साथ में नहीं रहाय। और यहाँ दे संगवारी हो, ये हरे हमर चावल, अतना सारा हावे संगवारी हो अभी। और संगवारी हो, दे जाम पेड़ देख सकत हो, एला घर लेबो कहिके आने संगवारी हो। वहाँ दे कुसुम ओकर मम्मी हा एला लइन हे, पता नहीं कहाँ से लइन हे। तो जाम के पेड़ हरे, बड़े वाला जाम के, एला घर लेबो कहात हन, लेकिन पता नहीं का हालत होही, तो जात ले। और हमर छोटे डौकी तो खाना खा के खतम कर लिस संगवारी हो। वहाँ दे ठंडा कैसे लागत हे बता? एकदम लागत हे, घाम करत हे तिहाँ ले। घाम करत तिहाँ ले? हाँ। तो संगवारी हो, धुकात हे ओकर सेती। धुकात हे ओकर सेती। और संगवारी हो देख सकत हो कतना मतलब, काय कहते, घाम करत हे, फिर भी बहुत ठंडा लागत हे, है कि नहीं? हाँ। तो संगवारी हो, ए रिहिस हे हमर होम टूर संगवारी हो, हमर घर। और आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो, हमर घर कैसे हावे। तो छोटे से घर है संगवारी हो, बड़े से घर नहीं है। और हमर रियल घर ला जाए के बाद दिखाबो, है कि नहीं? हाँ। और संगवारी हो, हमर बड़े डौकी और छोटे डौकी के सामान मन ला भी देखो संगवारी हो, अलग अलग रथे, एक साथ नहीं रहाय। काबर नहीं रहाय बता? हैं? एक साथ काबर नहीं रहाय? वो अपन अपन मर्जी है ना, वो नहीं रखे तो हम काई करबो, हम तो रखत हन। मतलब अलग अलग रहे घलो तो अच्छा होही ना। हाँ। तो संगवारी हो, सामान अलग अलग रही तो काफी अच्छा रही, और एक साथ में रही तो थोड़ा मिस्टेक हो जाही, तो ओकर सेती मतलब अलग अलग रखथे मन हा। और ब्लॉग ला यही एंड करथन संगवारी हो, आप मन जरूर कमेंट करहू, और का कहथे, चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, है कि नहीं? हाँ। आप मन सब्सक्राइब नहीं करो संगवारी हो, फटाफट सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और लाइक करो। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।